यार के ब्याज पर, यार के ब्याज पर। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। सहिया के सूद पर राखब यार के ब्याज पर, यार अरे सखी सहिया के सूद पर राखब यार के ब्याज पर, सहिया के सूद पर राखब यार के ब्याज पर। घट जाई पैसा तो हम बेचब ब्याज पर, सोइया के सूद पर राखब यार के ब्याज पर, सोइया के सूद पर राखब यार के ब्याज पर, यार के ब्याज पर, यार के ब्याज पर। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। करत करत से जिया दिल भोर हो, मजा दिला सखी बहुत बेजोर हो, मजा दिला सखी बहुत बेजोर हो। गहकी जुटाई भले जाके बाजार पर, सोइया के सूद पर राखब यार के ब्याज पर, सोइया के सूद पर राखब यार के ब्याज पर, यार के ब्याज पर, यार के ब्याज पर। यारा वकील लाल चोली पिया वकील पिया, बेरी बेरी चुमा मांगे कहे सटनिया, बेरी बेरी चुमा मांगे कहे आवनिया। रंजन रोहित अमल से मरेला जोगाड़ पर, सहिया के सूद पर राखब यार के ब्याज पर, सहिया के सूद पर राखब यार के ब्याज पर, सहिया के सूद पर राखब यार के ब्याज पर। घट जाई पैसा तो हम बेचब ब्याज पर, सोइया के सूद पर राखब यार के ब्याज पर, सोइया के सूद पर राखब यार के ब्याज पर। दिशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन पूर्वी चंपारण। कॉन्टैक्ट नंबर 9199425490।